ओलग्गी जोहार होरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती इन्ना सोहराई परब गही अनैत बग्गे दव बाखदन अरा बधाई चिअदन। और एन घोखदन का नीम होरमर तंगआ तंगआ एड़पा ता आलर गने परिवार गने रअदर अरा सोहराई परबन दव लेकन मनाबआ लगदर हन। मुदा एन गा एड़पा काला पोलकन आंगे ना एन एकसन रअदन अस्ते किम निमन सोहराई परब गही बधाई चिआ लगदन अरा एन इन्ना एकले मंजकन सोहराई परबन मनाबआ गे, तो एन घोखचकन का शायद एंगन निम्है गने सोहराई परब मनाबअना चाही। और अक्कुन नाम अख़आ लगदत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अक्कु धीरे धीरे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता आलर जे रअनर आर बेंजा धारे ता डंडी गुट्ठिन पाड़ा गे ओरे ननोर चिओर। आंगे ना इन्ना एन निमन एंग्है सोहराई परब संगे निमन बेंजा डंडी मेन्तोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। और इन्ना एन निमन तेंगोन का आलर गही जिया नू खासकर ओन्टे कुकोय ख़द्द अरा अयंग गही मझी नू जे कत्था रई और आर गही जिया नू जे कत्था गुट्ठी मनी अदिन विशेष रूप नू इसे ई डंडी नू ओन्टे अयंग बंग अरा ओन्टे बिटी दिम बुझुरआ अंगी का इया एन्देर कत्थन बअना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो नीम ओरे ती मुंजा गाटी वीडियो नू जरूर रअके और एंग्है सोहराई परबन मनाबअनन एरके और निम्है जे सोहराई परब गुट्ठी नीम एकासे मनाबआ लगदर अदिन हूँ एंगन कमेंट नू तेंगके, हाँ। तेरा दिरी मल ननोत नाम और डंडी गही रागेन अख़ोत, हाँ। तो एन तेंगा लगदन नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके, हाँ। तेरा डंडी गही रागे ई लेखा रई। आयो हो रे जिया, आयो रे का। आया भितरी भितरी जिया आयो। उले भितरी भितरी कया आयो। इयो रे जिया आयो रे का। आया भितरी भितरी जिया आयो। उले भितरी भितरी जिया आयो। ई परिता आयोले नना रजे दुनिया ई। ईरे जिया आयोले नना ने दुरुई। ईरे कया आयोले नना ने दुरुई। ईरे कया आयोले नना ने दुरुई। इयो रे जिया यो रे कम। आया भितरी भितरी जिया यो। उली भितरी भितरी कया यो ली। ई परिता यो ली नन रजी दुनिया ई। ईरी जिया यो ली नन नी दुरुई। ईरी कया यो ली नन नी दुरुई। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन मेंजकर हन और डंडी गही रागेन हूँ झुकचकर हन। हाँ, एरा ई डंडी गही भाव एन तनी कुना तेंगा लगदन। का ई डंडी नू ओन्टे अयंग अरा बिटी गही मझी नू कत्था मना लगी। का ओन्टे बिटिन जब अयो जे रई आद बिदा ननी होले अदी गही जिया नू एकासे लग्गी हअन, अदिन ने दुरु एरी हअन, अदिन गा आ अयंग दिम अख़ी जे ओन्टे बिटिन बिदा ननी अदिन। हाँ, तो ई लेखा जिया नू जे अयंग गही जिया नू जे दुखे रई और खुशी रई, अदिन सिर्फ अयंग दिम, ओन्टे मुक्का जिया दिम अयंग मनर की अख़आ ओंगी। और आलर बअनर मला का राजी दुनिया और परता गही ओल नन राजी दुनिया ईरी मुदा ओन्टे अयंग गही जिया नू जे बिटिन बिदा ननो बारी अदिगे लग्गी हअन, चाहे ओन्टे बिटिन अयो ती जुदा मनर की, एड़पन ता आलर गने जुदा मनर की, नन्नर गही एड़पा, जे का आ एड़पन आद चिन्हा हूँ मा चिन्ही, आ एड़पा ता आलरिन अख़आ हूँ बल्ली हअन। अन्ने लेखा एड़पा नू कालर की अदिन जिनगिन बिताबअना मनी, आ बेड़न ता जे सिचुएशन रई अदिन आद एकासे बिताबई हअन आ कत्थन ई डंडी नू तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ, एन एरा सोट नू निमन इदी गही पत्त नू एन तिंकन मुन्दा अगर नाम इदिन जिया उल्ते घोखओत तो मानी नू का ईद इन्दा, मतलब कोहा कत्था रई और इन्दा कोहा कत्थन आद तेंगना गही चिहुट नना लगी। हाँ, तो एन घोखदन का नीम एंग्है डंडिन दव लेकन मेंजकर हअन और निमागे डंडी दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर होले चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके और नीम एकासे सोहराई परबन मनाबआ लगदर अदिन हूँ एंगन कमेंट नू जरूर तेंगके। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे। एन इवंदम वीडियो कमआलदन, एन्देरना का अक्कु एंगा गे बिल्ली गुट्ठी दगना गही हूँ बड़ा अंड़सकी किरकी रई, एन बिल्लिन दगचका रअदन, अक्कु निंगन अड्डा अड्डा नू इदिन अंड़सताना गही नलख नन्ना रई। हाँ, तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।